हाँ मामा, मजा आथे। हे। देखो, पानी के लुत्फ लेथे, मतलब बाढ़ पानी के। ये शिव मंदिर, और यहाँ से साइड ले देखो आप मन ना, तो यहाँ पे पूरा दईहान, जो पुराना दईहान हे, ओमे पूरा पानी लबालब भर गे हे। पारी हो, यहाँ पूरा माहौल बन गे, देख सकते हो, इतना आदमी आदमी दिखत। आज रात भर ना सब जागही, कइसे कोमू? आज रात भर सब जागही, काबर कि बाढ़ के जो ये रथे ना, सैलाब ह धीरे धीरे बढ़त जाथे, घर तरफ निंगत जाथे पानी। तो पानी तो निंगही, तो पानी तो रोक नहीं सकन अपन मन ह, लेकिन सामान ला हटाए भी लगथे ना, जेकर वजह से काहे ना सब आदमी मन जागत रथे रात भर। ठीक है, कोमू अपन गरवा ल ना सीधा ऊपर में टांगथे, पथौआ में। संगवारी हो, हमन नदिया के तीर में आत हन। कोमू, टायर से दिखा न बने से। तो ये देख सकते हो पूरा, ये हरे पिचिंग, ठीक है, पिचिंग। ये देखिए संगवारी हो, ये आखिरी पिचिंग है, मतलब पिचिंग हा, पिचिंग नहीं, डूब गे पिचिंग हा। ये देखो, यहाँ पे पिचिंग रहिसे, ये हरे हमन हा, ये सीमेंटीकरण होए हे यहाँ पे आए बर, ये दद्दा डाहन ले ऐसे। तो ये डाहन ले दिखाऊं, काला देखही, ये डाहन तो कहीं नहीं दिखत हे, पूरा पानी लबालब हे। इधर तो रे एला, नदिया में ढिलना हे टुरा मन ला, ये पार आ हे ना, हैं? चल ढिलो। चल, चल। तो संगवारी हो, ये हमर पारा के व्यू हे, जो ये डाहन हमर घर जाथन, तो यहाँ पे चौक पड़थे और यहाँ पे बाढ़ दिखाथन आप मन ला, कितना पानी भरे हुए हे। तो यहाँ पे पानी पहुँच गे, देख सकते हो। ये नवा दईहान, रात के व्यू हे, लेकिन उतना खास तो नहीं दिखत हे। तो अभी गे रहिन अपन मन ह ए डाहन घूमे बर, पुलिया डाहन बर, आत ले हमर पानी ह पूरा पुलिया में चढ़ गे हे। ए डाहन लाइटिंग के भी व्यवस्था हो गे हे। सुबह भुला कहू तब बनाहूँ तुहर ला। तोर तो आत नहीं यार भैया। हाँ, आगे, आगे। हो, हो। हाँ, कूद ना। इधर आओ ना रे। बरहा मारे ल जाबो संगवारी हो, ई डंडा ल धर के सुबह के। भाई, मैं जाऊंगी यार। भाटी डबरा में। अरे, हमर डीलू भाई ह बम फोड़ने वाला है अभी, काबर कि आ देव देख, एक झन ला शैतान ला कतना। का खुशी कहाँ के, बता मोला, बम फोड़त हस ते? हैं? बाढ़ के। बाढ़ के खुशी में बम फोड़त हस। नाली में प्रवेश होते हुए।